मैं नैना मया के जादू रे। हर रील बनाने वाली लड़की हा छपरी नहीं होय, हर रील बनाने वाली भाभी हा जो नजरिया से तुमन देखो वो नहीं। साला लाइफ के पर्पस ही खत्म। जिसको पटना था वो पट चुका। बात है ना तो का, ये तो है। अब एक दिन ऐसे समय लाहूं कि पूरा छत्तीसगढ़ में ना पूरा दारू भट्टी ला भी बंद करवा दूं। त गा का चलत हे? अब ये झन मत पूछू तुमन ह कि तोर का चलत हे, अतिक दिन ले वीडियो कैसे नहीं आत रहिस हे? त मोर पेपर चलत हे। अभी एक दू दिन के छुट्टी रहिस के बड़ मुश्किल से तुंहर बर ये वीडियो बनात हूँ, कालीच मोर पेपर हे। त चलो। ज्यादातर रील ला कौन शूट करथे? अकेले ही शूट करता हूँ। अच्छा, खुद ही शूट करते हो? खुद शूट करता हूँ। हस्बैंड नहीं शूट करे? नहीं, खुद शूट करता हूँ, खुद एडिट करता हूँ, खुद अपलोड करता हूँ। अच्छा, तो पूरा छत्तीसगढ़ के मन घलो खुदेच करथे, असिस्टेंट रखे बर ओकर पास पैसा नहीं रहे। नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है। त ये भौजी ला तो जानतेच हो, कहीं भुलाए भुलाए असन लगत होही ता। हाँ, लता जी ला अगर पूछे जाए कि वो हा, अगर कोई गाना में काम मिलथे या कोई चीज पर, कोई ऐसे फिल्म में काम मिलथे, तो आप का करहू? और ऑफर्स आए हैं ऐसे, ऐसे नहीं आए वाले बात नहीं है, बहुत सारे ऑफर्स आए, बट ऐसे कोई गाना नहीं मिले है जो देख के लगे कि यार एक बार में एक चुटकी में पसंद आना चाहिए ना, वो वाला फीलिंग आए ही नहीं है। बस कर देस ना भौजी ते रीलर वाले बात। पिक्चर या एल्बम में एक्टर मन ला गाना से नहीं, अपन एक्टिंग से मतलब रथे। और ये बजा के जे पसंद आ जाए, वो इंस्टाग्राम के 15-30 सेकंड के रीले रथे। सही पकड़े हैं। देखो, शौक मोरो है, इंडो वेस्टर्न ड्रेस पहनना, वेस्टर्न ड्रेस पहनना मोरो शौक है, लेकिन अपन कल्चर ला नहीं भूलना है। जो कल्चर है, एक सभ्य नारी सीता जो बताए गए है, वो ऐसे ही नहीं बोले गए है ना, तो वो सीता ला बनाए रखना हमर काम। वाह भाभी जी, वाह, वाह। रावण तो आज के डेट, ओ समय में रावण एक रहिस हे, आज हर घर रावण है। तो हाँ, दो बहन ही हैं हमन। अच्छा। एक भाई है। और हस्बैंड के नाम भी आप थोड़ा बता देते हो। अरे भैया, ये कैसे बात करत हस ते? एक सभ्य नारी सीता मैया से कंपेयर करने वाली, यहाँ तक अपन कल्चर ला ना भूलने वाली, अपन पति के नाम कैसे ले सकत हे? नहीं, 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 ऐसा हो ही नहीं सके। मोर सपोर्ट करत आप ला। मोर हस्बैंड के नाम मिस्टर मुकेश कुमार है। बिल्कुल नहीं हो। मुकेश कुमार है। वो कल्चर है, एक सभ्य नारी, लेकिन अपन कल्चर ला नहीं भूलना। सीता जो बताए गए है, वो ऐसे ही नहीं बोले गए है ना, तो वो सीता ला बनाए रखना हमर काम है। आज तक मोर पारा भौजी मन तको अपन डौका के नाव नहीं लिस, यहाँ तक मोर दोस्त के सेटिंग तक हा मोर दोस्त के नाव नहीं लिस। बकबुका देथे, वो बात अलग है। हमर सनातन धर्म के अनुसार से अगर कोई पत्नी अपन पति के नाव लेथे, त ओकर पति के उम्र कम होथे कथे। बाकी भौजी ह हमर ले बड़े, ज्यादा जानत होही। कभी मोला भी बात माने लगथे। मनवाथो ज्यादा कि मानथे? मनवाथो ज्यादा। ये देख, यही चीज मैं निकलवाना चाहता हूँ कि मनवाथे ज्यादा करके। बस पूरा इंटरव्यू में गोठ बात ले ज्यादा तो ई भरे पड़े हे। ये देख, यही चीज। मोर शादी नहीं हो रहिस ना, तो मैं ये सोचत रहूँ कि जब मोर शादी हो जाही ना, तो मस्त तैयार होके रहूँ, घर साफ सुथरा रखूँ। पर यार, जब से शादी हुए ना, साला मुंह भी धोए के मन नहीं करे। लेकिन अब तो साला मुंह भी धोए के मन नहीं करे। काकर लिए करूँ? साला लाइफ के पर्पस ही खत्म। जिसको पटना था वो पट चुका, अब किसके लिए करूँ? आओ, साला काकर बर भौजी ह छत्तीसगढ़ी बोलही, वायरल तो होना रहिस हे, हो गे। साला काकर बर। साला। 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 बस साला, सब रूखा सूखा। अरे रूखा सूखा ले याद आइस। चोला? पूरा चेंदरी वाले झोला बन गे हस ते, 1 रुपया वाला सिगरेट पी पी के। समझ घलो नहीं आय कि सिगरेट ला ये पीथे कि ये ला सिगरेट हा। मोला तो डर घलो लगथे कि सिगरेट खतम होए के पहिली ये हा। Beauty parlour. एक काम करहूँ, एकर ब्यूटी पार्लर में मेकअप कराए के पहिली जीवन बीमा करा लूँ, काबर कि एकर धुआं सूंघ सूंघ के तहूँ मन ला समझ आ जाही कि ये दे जिंदगी के नहीं है ठिकाना ला गंगा। अउ जलत रहा, जलना तुहर काम ए। जलत रहा, जलना तुहर काम ए। काबर कि रीना मोर नाम ए। हाँ। त इही मन ला देखे बर मैं ह 10 किलो भूरी बेच के रिचार्ज कराहूँ। हाँ। अउ कोन अंधरा खोड़वा लुलुआ एकर से जलत हे? एकर आगू में त हमर समारू बबा तक अपन बीड़ी न जलाए। अब ये तो नहीं कहूँ कि तोर मांग कैसे भरा गे हे, लेकिन ये जरूर कहूँ कि तोर खीसा चिरा गे बहनी। शकल से तो बहुत मासूम रिहिस हे अउ दिल के करिया रिहिस। भले शकल से मासूम रिहिस अउ दिल के करिया रिहिस। हमर दोस्त को इतना प्यार करे के बावजूद भी छोड़ के चल दिस। लागत हे धन। हे दाई, रुक, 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 कपड़ा धोए ल जात हस का? हाँ रे। ये सेमड़ी ल घलो लेग जा, बोर देबे। सकल तो नास ही, कम से कम एकर जबान तो साफ होही, एक आध ठन मछरी मुत दिही ते। लेकिन आज पता चलिस कि आंगनबाड़ी ले भागे के नतीजा का होथे। प्रो लेवल के छपरी बने के चक्कर में नोनी ह पूरा डायलॉग ला उल्टा बोल दिस। भले सकल से मासूम रिहिस अउ दिल के करिया रिहिस। सकल ले मासूम, दिल ले करिया, त का इही हरे छत्तीसगढ़िया? सकल ले तो करिया सुने रहे हों, लेकिन एकर संगवारी मन ह? दिल के करिया रिहिस। अउ ते मोला छोड़ दे बेटा, मैं मर दूं मोर जान। मैं वैसे लड़की नो हूँ, बात करना तो कर, नहीं तो हाँ। अउ ते पहिली बोरी ल धर। का? नी का? मानो तो कि सीसी रोलो पाको बर जे बोरी रखे रहिस तेला लेगे बर आहस। एकर मतलब ये नहीं कि अउ गरीबी परिस्थिति में तेहा छबरीगिरी मार देबे। अउ मारे ले आ देस। तोर माथा के चिन्हा देख के लगतेच हे कि कोई ह फेंक के। मैं वैसे लड़की नो हूँ। बस खुशी होइस कि लड़की तो हस। तो संगवारी हो, अभी बिहाव सीजन चलत हे, अपन अपन सेटिंग ला संभाल के रखिया। रुक, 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 पहली तैं संभल जा। रर के काड़ी बोक के लपकत हस एती ओती। मोला तो डर लगत कहीं शादी झरे के पहली या। काबर कि नंदिया तीर के पटवा भाजी ह पट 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 करथे, अउ बिहाव घर में आए तो भैया मट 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 करथे। अगर तुम सेटिंग आ, कोई दूसरा सेटिंग से हो गिस, तो तुमन छटपट छटपट करत रह जाहू मोर भाई हो। हाँ। बड़ा फिकर हे बिचारी ला। फेर घंटा म जनिस। अउ मैं हाँ, गाली बकई मा, छत्तीसगढ़ मा मेडल दे सकत हूँ मोर भाई। हाँ। बस, बड़ मुश्किल से ओपन के पेपर पास होए के बाद मोर संगवारी के सेटिंग मन घलो इही डायलॉग मारथे। मेडल दे सकत हूँ मोर भाई। लेकिन अब आथे वो कांदा खुला हा। नहीं, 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 वो कांदा ल नहीं कहात हों। जे हर बकई के गंदगी फैलाए के मामला में टॉप में हावे, जेला अभी तक कोई कुंदरू कांदा मन रोस्ट नहीं करिस। फेर त पेश हे सीजी मिनाटी उर्फ कैरी मिनाटी के टट्टी। अगर कोनो टूरी बार बार तुमन ला धोखा देवत हे, बार बार? बार बार तुम अबे धोखा एक समोसा हे जेमे बार बार दिही, शरीर तो बार गे लेकिन बुद्धि अभी भी छिपकली के अंडा तिक जड़ हे। तो टूरी ला वश में करे के ऐसे ठो टोटका लाए हों ना भांचा कि टूरी के ना जिंदगी भर ना कुकुर कस तुम्हार आगू पीछू नाचही। अगर कुकुर कस नचाना रहतिस त तोला बुलातेन, फालतू में सेकंड हैंड टोटका करके रिस्क नहीं लेतेन। शहर ले अच्छा ना भाई, गाँवे के टूरी मन ला पटा ले, वही ज्यादा अच्छा है के ला। नहीं तो ये देखो गमछा ल पकड़, क्लेचर, लिपस्टिक, मोर दिमाग खराब हो गया यार। अरे का मतलब कि एकरो सेटिंग हे? मतलब इतना गिरे हुए किस्मत हे हमर। एकदम। अरे किस्मत तो अच्छा हे हमर। ऐसे ऐसे दोस्त यार हैं कि क्या बताऊं, माँ को हगने आते हैं तो 7 दिन आना पड़ता है भाई। ऐसे ऐसे जगह लेके आते हैं कि क्या बताऊं, माँ बाथरूम में नहीं हग सकता, नदी में आके हगेगा। अबे बकंदाज, तोर सिवा तो कोई दिखतेच नहीं हे। ऐसे लगत हे उही बन भुसाड़ में तेहा बैरी बैठे रहे, तो अचानक से सांप दिख गे तो उठ के भागत हस। अउ का गे? बाथरूम में नहीं हग सकता। कहाँ बताओं एला? अरे बकंदाज बाथरूम में हगे नहीं, सुसु करथे, सुसु। मुतथे। अउ हगना कहाँ हे? नदी में आके हगेगा। बारी ले बूता करके आत हों। अब भूख के मारे से ते दे पार्ले जी ला लिए हों। ये दू ठो पार्ले जी हे, ये दोनों ला भी मिला के देखते ना, तेखर ले बड़े पार्ले जी आत रहिस हे। यहाँ बड़का हाँ, आत रहिस हे। फेर अतिक जर नहीं जतिक तेहा फेंकत हस। भी साइज नहीं हे। एला जेब में डालबे ना, त पता नहीं चलही कति जाहे पार्ले जी ह। अब तोर खींचा छा बोंगरा होही, त एमे पार्ले जी का गलती हे? साले मुरफोड़ी के। देख ना, एकर स्वाद ना पूरा टट्टी टाइप के हे, पहली टाइप के मजो नहीं आए। ले, टट्टी वट्टी हगे मुते तक ला चिक के बैठे, मुंह में डारते बाहर जान दे इसके स्वाद। पूरा टट्टी टाइप के हे। अब तुमन ये सोचत हो कि ये बकंदाज बके सिवा अउ का करत होही? ज्ञान, ज्ञान देथे। आदमी के पास जितना भी पैसा आ जाए, अपने बीते हुए कल को ना कभी नहीं भूलना चाहिए। आजकल के लोगों को देखता हूँ भाई, दो चार पैसा कमा के आ लेते हैं, अपने आप को एकदम राजा महाराजा समझते हैं। बस पगला बस, अब हंसवाबे का, पैसा बचाना चाहिए ना। इसके पास संपत्ति का ना भाई कोई कमी नहीं है, लेकिन लौंडा आज भी साइकिल में चलता है, कभी घमंड नहीं दिखाता। A few moments later. मैं ऐसे ऐसे आदमी देखे हूँ भाई, जिकर मन करा धन दौलत के कोई कमी नहीं, छप छप पैसा, लेकिन वही है खाए पिए ला नहीं जाना। अब मरही तक चल ऊपर ले जाही, टोई मन ले, आधा मारे के बाद। अभी दरुहा मन के मोर देखे इतना थे ना कि का बताऊं। ए हमर चखना के बारे में, हमर दारू के बारे में एक से एक वीडियो बनाथे। काहे नहीं बनाऊं भाई, तुमन खड़ा नमक, ठेठरी खुरमी खाहा त काहे नहीं बनाऊं? कोई सेंस है इस बात की? अरे एकर से ये ला का मतलब, ओमन कहीं खाए कहीं ला, ओमन ये सब चीज ला खाथे, ये कैसे जानिस? मतलब ये फंस गया। हैं? अब एक दिन ऐसे समय लाहूं कि पूरा छत्तीसगढ़ में ना पूरा दारू भट्टी ला भी बंद करवा दूं। तुमन देखत बस जावा। यहाँ दे मुख्यमंत्री प्रधानमंत्री तक नहीं करा सके, तिहा ये पदरा बंद कराही। अउ ये ला सुने के बाद पूरा छत्तीसगढ़ के मंदवा मन एकर पीछू लग गे। त जेन जेन टूरा मन बहुत ज्यादा एकदम खचखचौहन, तो एक ठो बात बता देना चाहत हूँ बाबू रे तुमन ला, ये केवल ना 2 मिनट के मजा है, ओखर बाद जिंदगी भर के सजा है। ये सब ला तो तोला समझना चाहिए। वैसे सुने हों कि वैसन करने वाला के में बरबट होथे, अउ यहाँ तक ओमन ला थकानी महसूस होथे, ज्यादा थकान हो जाथे काम वाम करे के बाद। ये भाई आज आए जिंदगी में नहीं डोहारा बड़े मुर्गा के। तब ते तोर हाल ला समझ ले। मेरा भाई, तो आज भाई हा फुल विमल दबात हे भैया। अबे मनोज, का ठो गुटखा खा देथस एक दिन में रे? 30-40 ठन खा जात, 30-40 ठन खा जात हूँ। सकल दिखा। अबे दू मुठा चावल ला घलो लट्टे पट्टे खाबे। ओ बाबू रे, ये गुटखा खा के ते एकरे मुंह थूकतस का? पूरा मेछा भुरवा गे ओकर। ऐसा मन ला जतना रोस्ट करबे वतना कम है। सुधर जाओ भाई, अगर छत्तीसगढ़ के संस्कृति के प्रति कुछ हावे त। अउ बहिनी मन ला घलो सुधर जाओ। ऐसन खुलेआम गाली देने वाला मन बर भी ना चार पांच ठन धारा हावे। एक आध झन मन लगा दिस ना फिर। अउ अगर कोई मन ला बुरा लगिस होही त दिल से माफी भाई। अउ अगर कोई मन ला धमकी वमकी देना रही त इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन में दे हों, आ जाओ। त गा जय जोहार।